जोहार संगवारी हो, आप मन के बहुत बहुत स्वागत हे। संगवारी हो, आज के हमर छत्तीसगढ़ के अद्भुत जानकारी म आप मन ला जाने ल मिली हमर छत्तीसगढ़ के काठमांडू। हाँ संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म भी एक ठन काठमांडू हे। आप मन ह नेपाल के राजधानी के बारे में तो सुने ही हो, वहाँ भी एक ठन काठमांडू हे, यहाँ भी एक ठन काठमांडू हे। अगर आप मन जानथो तो हमन ला कमेंट बॉक्स में बताओ, अगर नहीं जानो तब मैं बताहूँ। तो संगवारी हो, बात कुछ ये हे कि जब बहुत साल पहली एनएमडीसी संगवारी हो या दंतेवाड़ा साइड बैलाडीला म संगवारी हो, जानत हो, बहुत खदान हे, बहुत उती काम हे। त वहाँ संगवारी हो 10 से 20 नेपाल के काठमांडू से मजदूर मन ह काम करे लइस। अउ संगवारी हो, अब मन वहाँ काम मिल गया ओमन ला एनएमडीसी बैलाडीला में, तो संगवारी हो ओमन वहीं बस गे। तो संगवारी हो, आप मन जानथो, अगर चार घर के तेली गहिरा हो जाथे संगवारी हो अलग-अलग पारा म, तो ओमन ला हमन तेली पारा बोल देथन या ओला राउत पारा बोल देथन। वैसने संगवारी हो, यहाँ तो 10 से 20 घर के रहिसे, अउ आज तो बहुत बढ़ भी गे हे। तो वहाँ नेपाली से नेपाली हो गए, तो ओला संगवारी हो हमन छत्तीसगढ़िया मन काठमांडू नाम से प्रसिद्ध कर दे। अउ संगवारी हो, वहाँ के पहला निवासी रहिसे भीम बहादुर सिंह जी, जो कि अभी 85 से 90 वर्ष के हो गए। तो संगवारी हो, आप मन ला ये जानकारी कैसे लगिस, हमन ला कमेंट बॉक्स में बताओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।